नमस्ते प्रणाम। हम लोग के छोटका भाई छोटका लड़का भोजपुरिया सिंगर रोहित रागी। बहुत ही खुशी के बात बा, आज एगो अपन सॉन्ग आवत बाटे, बहुत ही धांसू सॉन्ग बा। आज पर काल रिलीज हो जाई, मिक्सिंग कराओ तनी सुनी। गाना कौनी तरह रिकॉर्डिंग भइल बाटे, अभी मिक्सिंग नहीं भइल, बिना मिक्सिंग के हई अपन साथी लोग जे साथ देले बाटे। छोटू भैया प्ले कीजिए, प्ले ठीक बा। तो अपन बाड़ी के बिना देतनी, कल आ रहल बाटे शाम के अपन सॉन्गी देखावे अगरबत्ती सखी लहंगा उठाई के।